କିଛି କହିବା ଦରକାର ନାହିଁ। ମୋ ଅପାର ମୁହଁ ଦେଖି ମୁଁ ଠିକ ବୁଝିଯିବି ସେ ଖୁସିରେ ଅଛି ନା ଦୁଃଖରେ। ଆଚ୍ଛା ହେ ଅପା, ସବୁ ତାରିଖ ରାକ୍ଷୀ ପୂର୍ଣ୍ଣିମାରେ ତୁ ମୋ ହାତେ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧି ଦଉ, ହେଲେ ମୁଁ ତତେ କିଛି ଦେଇପାରିଲି। କିନ୍ତୁ ଆଜି ଗୋଟେ କଥା ଦଉଛି ଅପା, ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରାମ ବଞ୍ଚିଛି ସେ କେବେ ତୋ ଆଖିରେ ଲୁହ ଦବନି କି ତୋ ଆଖିରେ ଲୁହ ଦେଖିବନି ଅପା, ଦେଖିବନି। ଅପା हे राम, तोर किसी है तो मोर कौन हम से जो मैंने पर झील बो मन को हैरान करती से माने को माँ क्षीर खाई न था सेरोलास खाइला छुआ तुम पुओ राम रो किछि करि भी पारिबेनी। कौन कहूछ बा ଥାଉ ଥାଉ ତୋର ତ ଫୁଟଣ ମେରା ଦରକାର ସବୁ ଦୋଷ ବାପା ତମର। କି ମନ୍ତୁରା ଗାମୁଛା ଦେଲ ହାତରେ ବାନ୍ଧି ନିଜକୁ ବଜରଙ୍ଗୀ ବୋଲି ଭାବି ନଉଛ ଖୋଲେ ସେ ଗାମୁଛା ମ। ठीक करती मो पुओ या बदमाश मन को उचित शिक्षा दे ठीक करती मो पुओ। और तू जाल करछो बोल करछो बेईमान मणिमा आपण मझियो काई मो पचारची मो नवजात शिशु कन्या काई आपण को झियो घरे शांतानी को पाखरे जन्म होला परे कौ पिटिला मणिमा मु जहाँ पचारची सीधा सीधा उत्तर दे। काली राति 12टा बेले मो झियो जन्म होला और जो घरे जन्म होला से घर द्वार जगिबा पाई मु तत्ते कहितली आ एक कथा भी कहितली झियो जन्म हवा मात्रे तू मते खबर तो देलुनी अन्य शत्रु खबर पाई जाई देखे तो मो स्त्री कोଳରେ मो झियो नाही कुआडे गला मो झियो। मणिमा एबे एबे आपण को झियो शांतानी को पाखरे अछि आपण जाई देखि पारंती एबे अछि जन्म होला परे कोटिला मो पाखरे से कोला शिशु काली राति आज सकाळ हबा जाय मो पाखरे थिला। तू मो सहित विश्वासघातकता करिछु शास्ति पाइबो तो मणिमा शास्ति पाइबो। मणिमा मोर भूल हे मणिमा मते क्षमा कर दियंतु जा करी जे आपण को मंगल पाई। अबे तू मंगल करियो तो जहाँ करिछु मोरे सर्वनाश कर नहीं मणिमा पिटिले कुकुर पिटुथिबा लोकर बाड़ी की कामुड़े बाड़ी धरिथिबा लोक को अटैक करे। एबे तो सामने रे जी अछि से को हेटा भाग नुबे रॉयल बेंगल टाइगर। रे मो कटे चोट कली चुका जक्ते मो पर हाथ उठाई तनु मो बापा को गोईठा मारिचो भूल मार और कहिलो मो बापा को गोईठा मारिचो भूल मार ओ ए कली चुका जक्ते भूल माकिबो मो बापा को गोईठा मारिचो भूल मार। ओ ए पारे बे मारी दियो देखो भूल है जे मो जक्ते पुरुष बाण मारिचते लौलुआ करिचते मणिमा लाजी तोपो से परंपरा भागिती मरिबो मरिबो मणिमा आपण को गोड़ धरछि मणिमा आपण को गोड़ धरछि मो पुआ पाई आपण मारिबा रहछि त
ପୁଅକୁ ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ମୋ ପୁଅକୁ ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ମିଳିବ ଶାସ୍ତି ତତେ ମିଳିବ ମିଳିବ ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ ମୋ ପୁଅକୁ ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ ମଣିମା ମଣିମା ମୁଁ କଳିଯୁଗ ଜଗତେ ମଣିମା ମୋ ନିଶ୍ୱାସରେ ମନ୍ତ୍ର ବିଶ୍ୱାସରେ ତନ୍ତ୍ର ମଣିମା ତୁ ମୋ ସ୍ୱପ୍ନକୁ ଧୂଳିସାତ କରିବୁ ଯେ ମୋ ମୁଣ୍ଡ ଭିତରେ ଥିବା ଯନ୍ତ୍ରଟାକୁ ତୁ ବିଗାଡ଼ି ଦେଇଛୁ ମହାପାତ୍ର ମଣିମା ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ମଣିମା ତୁ ମରିବୁ ମଣିମା ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ମୋ ପୁଅ ଛାଡ଼ି ମଣିମା ମୋ ମଣିମା ଭୁଲ ଛାଡ଼ି ଦିଏ ସମୟ ଏ ପାଖରେ ଲଗେଇ ସେ ପାଖଟା କଣ୍ଟାମୟ ଜୀବନଟା ଚାହେଁ ଯେବେ ଆଉ ଟିକେ ଯିବାକୁ ସମ୍ପର୍କଟା ଜାଣ ଦିଏ ଜି ଜି ମରିବାକୁ ଛାଡ଼ାରେ କଲି ଯାଉଛି ବଞ୍ଚିବା ପାଇଁ କିଏ ମିଛ କହୁଛି